وما لي لا أعبد الذي فطرني وإليه ترجعون ऐं मूंखे छा थियो आहे जो मां उन जी इबादत न कयां जंहिं मूंखे पैदा कयो ऐं उन ई जी तरफ़ तव्हां मोटाया वेंदो। أأتخذ من دونه آلهة إن يردني الرحمن بضر لا تغن عني شفاعتهم شيئا ولا ينقذون छा मां अल्लाह खां सवाइ ॿिया माबूद बणाया त जेकॾहिं रहमान मूंखे को नुक़सान पहुचाइण चाहे त उन्हनि जी सिफारिश मूंखे को नफ़ो न ॾे ऐं न उहे मूंखे बचाए सघंदा। إني إذا لفي ضلال مبين बेशक तॾहिं त मां खुली गुमराही में हूंदुसि। إني آمنت بربكم فاسمعون बेशक मूं तव्हांजे रब अल्लाह ते ईमान आंदो सो तव्हां मुंहिंजी ॿुधो। قيل ادخل الجنة قال يا ليت قومي يعلمون उनखे फरमायो वियो त तूं जन्नत में दाख़िल थी वञ। उन चयो ऐ काश जो मुंहिंजी क़ौम ॼाणे हा। بما غفر لي ربي وجعلني من المكرمين जीअं मुंहिंजे रब मूंखे बख़्शे छॾियो ऐं मूंखे इज़त वारनि में शामिल कयो। وما أنزلنا على قومه من بعده من جند من السماء وما كنا منزلين ऐं असां इन खां बाद उन जी क़ौम ते आसमान मां को लश्कर न लाथो ऐं न असां उते को लश्कर लाहिण वारा हुआसीं। إن كانت إلا صيحة واحدة فإذا هم خامدون इहा सिर्फ़ हिक रड़ हुई पोइ तॾहिं इहे विसामी रहिजी विया। يا حسرة على العباد ما يأتيهم من رسول إلا كانوا به يستهزئون ऐं चयो वियो त हाय अफ़सोस उन्हनि बाननि ते जो उन्हनि वटि को रसूल ईंदो आहे त उन सां मज़ाक मस्खरी ई कंदा आहिनि। ألم يروا كم أهلكنا قبلهم من القرون أنهم إليهم لا يرجعون छा इन्हनि न ॾिठो त असां इन्हनि खां पहिरियां केतिरियूं क़ौमूं हलाक करे छॾियूं सो इहे माण्हू हिननि ॾांहुं मोटण वारा नाहिनि। وإن كل لما جميع لدينا محضرون ऐं जेतिरा बि आहिनि सभु जा सभु असांजे हुज़ूर हाज़िर कया वेंदा। وآية لهم الأرض الميتة أحييناها وأخرجنا منها حبا فمنه يأكلون ऐं इन्हनि जे लाइ हिकु निशानी मुअल ज़मीन आहे असां उनखे ज़िंदा कयो ऐं उन मां अनाज कढियो त उन मां इहे खाइनि था। وجعلنا فيها جنات من نخيل وأعناب وفجرنا فيها من العيون ऐं असां इन में खजुनि ऐं अंगूरनि जा बाग़ बणाया ऐं असां इन मां कुझु चश्मा वहाया। ليأكلوا من ثمره وما عملته أيديهم أفلا يشكرون त जीअं माण्हू इन्हनि जे मेवनि मां खाइनि ऐं ही इन्हनि जे हथनि नाहिनि ठाहिया पोइ छा इहे शुक्र अदा न कंदा। سبحان الذي خلق الأزواج كلها مما تنبت الأرض ومن أنفسهم ومما لا يعلمون पाक आहे उहो जंहिं समूरा जोड़ा बणाया ज़मीन जे पैदा कयल शयुनि मां ऐं माण्हुनि मां
ऐं इन्हनि शयुनि मां जिन खे इहे ॼाणनि बि नथा। وآية لهم الليل نسلخ منه النهار فإذا هم مظلمون ऐं इन्हनि जे लाइ हिकु निशानी राति आहे, असां इन मां ॾींहं खे कढी वठंदा आहियूं, पोइ तॾहिं इहे ऊंधाइनि में रहिजी वेंदा आहिनि। والشمس تجري لمستقر لها ذلك تقدير العزيز العليم ऐं सिज पंहिंजे लहण जे वक़्त ताईं हलंदो रहंदो ऐं ही ज़बरदस्त इल्म वारे जो मुक़रर कयल आहे। والقمر قدرناه منازل حتى عاد كالعرجون القديم ऐं चंड जे लाइ असां मंज़िलूं मुक़रर कयूं एसि ताईं जो इहो खजीअ जी पुराणी टारीअ वांगुरु थी वेंदो आहे। لا الشمس ينبغي لها أن تدرك القمر ولا الليل سابق النهار وكل في فلك يسبحون सिज खे मजाल नाहे जो चंड खे पकड़े ऐं न राति ॾींहं ते अॻराई कंदड़ आहे ऐं हर हिकु दायरे में तरी रहियो आहे। وآية لهم أنا حملنا ذريتهم في الفلك المشحون ऐं इन्हनि जे लाइ हिकु निशानी इहा आहे त असां इन्हनि जे नस्लनि खे भरियल ॿेड़ीअ में सवार कयो। وخلقنا لهم من مثله ما يركبون ऐं असां इन्हनि जे लाइ अहिड़ियूं ई ॿेड़ियूं बणायूं जिन ते सवार थींदा आहिनि। وإن نشأ نغرقهم فلا صريخ لهم ولا هم ينقذون ऐं जेकॾहिं असां चाहियूं त इन्हनि खे ॿोड़े छॾियूं, न की को इन्हनि जी फरियाद खे पहुचण वारो हुजे ऐं न इन्हनि खे बचायो वञे। إلا رحمة منا ومتاعا إلى حين पर असांजी तरफ़ खां रहमत ऐं हिकु वक़्त ताईं फ़ाइदो वठण जी मोहलत हुजे। وإذا قيل لهم اتقوا ما بين أيديكم وما خلفكم لعلكم ترحمون ऐं जॾहिं इन्हनि खे फरमायो वञे थो डिॼो उन खां जेको तव्हांजे साम्हूं आहे ऐं जेको तव्हांजे पुठियां अचण वारो आहे, हिन उम्मीद ते जो तव्हां ते रहम कयो वञे। وما تأتيهم من آية من آيات ربهم إلا كانوا عنها معرضين ऐं जॾहिं बि इन्हनि जे रब जे निशाननि मां का निशानी इन्हनि वटि ईंदी आहे त इहे इन खां मुंहुं मोड़े छॾींदा आहिनि। وإذا قيل لهم أنفقوا مما رزقكم الله قال الذين كفروا للذين آمنوا أنطعم من لو يشاء الله أطعمه إن أنتم إلا في ضلال مبين ऐं जॾहिं इन्हनि खे फरमायो वञे त अल्लाह जे ॾिनल मां कुझु उन जी राह में ख़र्च कयो त काफ़िर मुसलमाननि खे चवंदा आहिनि त छा असां उन खे खारायूं जंहिंखे अल्लाह चाहे हां त खाराए हां, तव्हां त खुलियल गुमराही में ई आहियो। ويقولون متى هذا الوعد إن كنتم صادقين ऐं चवनि था उहो वाइदो कॾहिं ईंदो, जेकॾहिं तव्हां सचा आहियो त ॿुधायो। उहे सिर्फ़ हिकु रड़ जो इंतज़ार करे रहिया आहिनि। ما ينظرون إلا صيحة واحدة تأخذهم وهم يخصمون जेका इन्हनि खे इन हालत में पकड़ींदी जॾहिं इहे दुनिया जे झगड़नि में फाथल हूंदा। فلا يستطيعون توصية ولا إلى أهلهم يرجعون पोइ न इहे वसियत करे सघंदा
ऐं न ई पंहिंजे घर वारनि जी तरफ़ मोटी वञी सघंदा। ونفخ في الصور فإذا هم من الأجداث إلى ربهم ينسلون ऐं सूर फूकियो वेंदो सो उन ई वक़्तु इहे क़बरुनि मां पंहिंजे रब जी तरफ़ डोड़ंदा वेंदा। قالوا يا ويلنا من بعثنا من مرقدنا هذا ما وعد الرحمن وصدق المرسلون चवंदा अफ़सोस असांजी ख़राबी कंहिं असांखे असांजी निंड मां जाॻायो। ही उहो आहे जिन जो रहमान वादो कयो हो ऐं रसूलनि सच फरमायो हो। إن كانت إلا صيحة واحدة فإذا هم جميع لدينا محضرون इहा त सिर्फ़ हिकु रड़ हूंदी, पोइ उन ई वक़्तु उहे सभु जा सभु असांजे हुज़ूर हाज़िर कया वेंदा। فاليوم لا تظلم نفس شيئا ولا تجزون إلا ما كنتم تعملون सो अॼु कंहिं जान ते को ज़ुल्म न थींदो ऐं तव्हांखे तव्हांजे अमलनि जो ई बदिलो ॾिनो वेंदो। إن أصحاب الجنة اليوم في شغل فاكهون बेशक जन्नत वारा अॼु दिल विंदराइण वारे कमनि में लुत्फ़ अंदोज़ थी रहिया हूंदा। هم وأزواجهم في ظلال على الأرائك متكئون इहे ऐं इन्हनि जूं घर वारियूं तख़्तनि ते टेक लॻाए शामनि में हूंदा। لهم فيها فاكهة ولهم ما يدعون इन्हनि जे लाइ जन्नत में मेवो हूंदो ऐं इन्हनि जे लाइ हर उहा शइ हूंदी जेके इहे घुरंदा। سلام قولا من رب رحيم महिरबान रब जे तरफ़ खां फरमायल सलाम हूंदो। وامتازوا اليوم أيها المجرمون ऐं चयो वेंदो ऐ मुजरिमो अॼु जुदा जुदा थी वञो। ألم أعهد إليكم يا بني آدم ألا تعبدوا الشيطان إنه لكم عدو مبين ए आदम जी औलाद, शामू तव्हां खां वादो न वरितो हो जो शैतान जी इबादत न कजो, बेशक इहो तव्हांजो खुलियो दुश्मन आहे। وأن اعبدوني هذا صراط مستقيم ऐं मुंहिंजी इबादत कजो, इहा सिधी वाट आहे। ولقد أضل منكم جبلا كثيرا أفلم تكونوا تعقلون ऐं बेशक उन तव्हां मां तमाम घणी मखलूक खे गुमराह कयो, पोइ छा तव्हां समझंदा न हुयो। هذه جهنم التي كنتم توعدون ही आहे उहो जहन्नम जंहिं खां तव्हांखे ड्रेजारियो वेंदो हो। اصلوها اليوم بما كنتم تكفرون पंहिंजे कुफर जे सबब अॼु हिन में दाख़िल थी वञो। اليوم نختم على أفواههم وتكلمنا أيديهم وتشهد أرجلهم بما كانوا يكسبون अॼु असां इन्हनि जे वातनि ते मोहर हणी छॾींदासीं ऐं इन्हनि जा हथ असां सां ॻाल्हाईंदा ऐं इन्हनि जा पेर इन्हनि जे अमलनि जी गवाही ॾींदा। ولو نشاء لطمسنا على أعينهم فاستبقوا الصراط فأنى يبصرون ऐं जेकॾहिं असां चाहियूं हा त इन्हनि जूं अखियूं पूरे छॾियूं हा, पोइ इहे जल्दी रस्ते जी तरफ़ वञनि हा त किथां ॾिसनि हा। ولو نشاء لمسخناهم على مكانتهم فما استطاعوا مضيا ولا يرجعون
ऐं जेकॾहिं असां चाहियूं हा त इन्हनि जे जायुनि ते ई इन्हनि जूं सूरतूं बदिले छॾियूं हा सो न इहे अॻिते वधी सघनि हा ऐं न पोइ ते मोटनि हा ومن نعمره ننكسه في الخلق أفلا يعقلون ऐं जंहिंखे असां डिघी उमिरि ॾींदा आहियूं त ख़लक़त ऐं बनावट में असां उनखे उबतो फेरे छॾींदा आहियूं पोइ छा इहे सम्झनि नथा وما علمناه الشعر وما ينبغي له إن هو إلا ذكر وقرآن مبين ऐं असां नबीअ खे शाइर चवण न सेखारियो ऐं न उहो इन जे शान जे लाइक़ु आहे उहो न आहे पर नसीहत ऐं रोशन क़ुरान لينذر من كان حيا ويحق القول على الكافرين त जीअं इहो हर अहिड़े शख़्स खे ड्रेजारे जेको ज़िंदा हुजे ऐं काफ़िरनि ते ॻाल्हि साबित थी वञे أولم يروا أنا خلقنا لهم مما عملت أيدينا أنعاما فهم لها مالكون ऐं छा इन्हनि न ॾिठो त असां पंहिंजे हथ जा बणायल चौपाया इन्हनि जे लाइ पैदा कया पोइ ही इन्हनि जा मालिक आहिनि وذللناها لهم فمنها ركوبهم ومنها يأكلون ऐं असां इन्हनि चौपायनि खे इन्हनि जे लाइ ताबे करे छॾियो पोइ इन्हनि चौपायनि मां कुझु इन्हनि जूं सवारियूं आहिनि ऐं कुझु मां इहे खाइनि था ولهم فيها منافع ومشارب أفلا يشكرون ऐं माण्हुनि जे लाइ इन्हनि चौपायनि में कई तरह जा नफ़ा ऐं पीअण जूं शयूं आहिनि पोइ छा इहे माण्हू शुक्र अदा न कंदा واتخذوا من دون الله آلهة لعلهم ينصرون ऐं इन्हनि अल्लाह खां सवाइ ॿिया ख़ुदा बणाया त शायदि इन्हनि जी मदद थिए لا يستطيعون نصرهم وهم لهم جند محضرون इहे ख़ुदा हिननि जी मदद नथा करे सघनि ऐं इहे माण्हू पाण इन्हनि महबूदनि जे लाइ हाज़िरे ख़िदमत लश्कर बणियल आहिनि فلا يحزنك قولهم إنا نعلم ما يسرون وما يعلنون पोइ इन्हनि जी ॻाल्हि तव्हांखे ग़मगीन न करे बेशक असां ॼाणूं था जेको कुझु इहे लिकाइनि था ऐं जेको कुझु इहे ज़ाहिर कनि था أولم ير الإنسان أنا خلقناه من نطفة فإذا هو خصيم مبين ऐं छा इंसान न ॾिठो त असां इन खे हिकु कतरे मां बणायो पोइ तॾहिं ई इहो खुलियल झगड़ालू आहे وضرب لنا مثلا ونسي خلقه قال من يحيي العظام وهي رميم ऐं असांजे लाइ मिसाल ॾे थो ऐं पंहिंजी पैदाइश खे विसारे वेठो चवण लॻो अहिड़ो केरु आहे जेको हॾियुनि खे ज़िंदा करे जॾहिं त इहे बिल्कुलु ॻरियल हुजनि قل يحييها الذي أنشأها أول مرة وهو بكل خلق عليم अवां फरमायो हिननि हॾियुनि खे उहो ई जीआरींदो जंहिं पहिरें भेरे इन्हनि खे बणायो ऐं उहो हर पैदाइश खे ॼाणण वारो आहे الذي جعل لكم من الشجر الأخضر نارا فإذا أنتم منه توقدون जंहिं तव्हांजे लाइ साए वण मां बाहि पैदा कई त तॾहिं तव्हां उन मां बाहि बारियो था أوليس الذي خلق السماوات والأرض بقادر على أن يخلق مثلهم بلى وهو الخلاق العليم
ऐं छा जंहिं आसमान ऐं ज़मीन बणाया उहो हिन ॻाल्हि ते क़ादिर न आहे त इन्हनि जहिड़ा ॿिया पैदा करे छॾे? छो न उहो ई वॾो पैदा करण वारो सभु कुझु ॼाणण वारो आहे। إنما أمره إذا أراد شيئا أن يقول له كن فيكون। उन जो कमु त इहो ई आहे त जॾहिं कंहिं शइ जो इरादो फरमाईंदो आहे त उनखे फरमाईंदो आहे थी वञ त उहा थी वेंदी आहे। فسبحان الذي بيده ملكوت كل شيء وإليه ترجعون। पोइ पाक आहे उहो जंहिंजे हथ में हर शइ जो कब्ज़ो आहे ऐं उन जी तरफ़ तव्हां फेरिया वेंदो। بسم الله الرحمن الرحيم। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत महिरबान रहमत वारो आहे। والصافات صفا। उन्हनि जो कसम जेकी बाक़ायदा सफ़ूं ॿधल आहिनि। فالزاجرات زجرا। पोइ उन्हनि जो कसम जेकी झणक ॾेई हलाइण वारा आहिनि। فالتاليات ذكرا। पोइ क़ुरान जे तिलावत करण वारनि जो कसम। إن إلهكم لواحد। बेशक तव्हांजो महबूद ज़रूर हिकु आहे। رب السماوات والأرض وما بينهما ورب المشارق। आसमाननि ऐं ज़मीन जो ऐं जेको कुझु इन्हनि जे विच में आहे सभ जो रब आहे ऐं मशरिक़नि जो मालिक आहे। إنا زينا السماء الدنيا بزينة الكواكب। बेशक असां हेठें आसमान खे तारनि जे सिंगार सां सिंगारियो। وحفظا من كل شيطان مارد। ऐं हर सरकश शैतान खां हिफ़ाज़त जे लाइ। لا يسمعون إلى الملأ الأعلى ويقذفون من كل جانب। ये शैतान आलम बाला जी तरफ़ कन नथा लॻाए सघनि ऐं इन्हनि खे हर पासे खां मारियो वञे थो। دحورا ولهم عذاب واصب। इन्हनि खे भॼाइण जे लाइ ऐं इन्हनि जे लाइ हमेशा जो अज़ाब आहे। إلا من خطف الخطفة فأتبعه شهاب ثاقب। पर जेको हिकु या ॿ भेरो का ॻाल्हि झटे हले त रोशन टांडो उन जे पुठियां लॻी वेंदो आहे। فاستفتهم أهم أشد خلقا أم من خلقنا إنا خلقناهم من طين لازب। सो इन्हनि खां पुछो छा हिननि माण्हुनि जी पैदाइश वधीक मज़बूत आहे या असांजी ॿी मख़लूक जी? बेशक असां इन खे चिंबड़ण वारी मिटीअ मां बणायो। بل عجبت ويسخرون। बल्कि तो तअज्जुब कयो ऐं उहे ठठोल कनि था। وإذا ذكروا لا يذكرون। ऐं जॾहिं इन्हनि खे सम्झायो वञे त सम्झनि नथा। وإذا رأوا آية يستسخرون। ऐं जॾहिं का निशानी ॾिसंदा आहिनि त मस्खरी करण लॻंदा आहिनि। وقالوا إن هذا إلا سحر مبين। ऐं चवंदा आहिनि ही त खुलियो जादू ई आहे। أإذا متنا وكنا ترابا وعظاما أإنا لمبعوثون। छा जॾहिं असां मरी मिटी ऐं हॾियूं थी वेंदासीं पोइ छा असां ज़रूर उथियारे वेंदासीं? أَوَآبَاؤُنَا الْأَوَّلُونَ। ऐं छा असांजा अॻियां अबा दादा बि? قُلْ نَعَمْ وَأَنْتُمْ دَاخِرُونَ۔ अवां फरमायो हाओ ऐं उन वक़्तु तव्हां ज़लील ऐं रुसवा थींदव।
فإنما هي زجرة واحدة فإذا هم ينظرون सो उहा त हिक झिणक ई हूंदी त जॾहिं इहे ॾिसण लॻंदा وقالوا يا ويلنا هذا يوم الدين ऐं चवंदा अफ़सोस असांजी ख़राबी ही बदिले जो ॾींहुं आहे هذا يوم الفصل الذي كنتم به تكذبون ही उहो फ़ैसिले जो ॾींहुं आहे जंहिंखे तव्हां कूड़ो चवंदा हुयो احشروا الذين ظلموا وأزواجهم وما كانوا يعبدون हुकुम थींदो ज़ालिमनि ऐं इन्हनि जे साथियुनि खे ऐं जिन जी ही अल्लाह खां सवाइ पूॼा कंदा हुआ इन्हनि सभिनी खे गॾु कयो من دون الله فاهدوهم إلى صراط الجحيم पोइ इन्हनि सभिनी खे दोज़ख जो रस्तो ॾेखारियो ऐं इन्हनि खे बीहारियो وقفوهم إنهم مسؤولون बेशक इन्हनि खां पुछा गाछा कई वेंदी ما لكم لا تناصرون चयो वेंदो तव्हांखे छा थियो तव्हां हिक ॿिए जी मदद छो नथा कयो بل هم اليوم مستسلمون बल्कि उहे अॼु कंध झुकायल हूंदा وأقبل بعضهم على بعض يتساءلون ऐं उहे हिक ॿिए खां पाण में सुवाल कंदे मुतवजे थींदा قالوا إنكم كنتم تأتوننا عن اليمين पेरोकार चवंदा तव्हां असां वटि ताक़त ऐं कुवत सां ईंदा हुयो قالوا بل لم تكونوا مؤمنين सरदार चवंदा बल्कि तव्हां पाण ई ईमान वारा न हुयो وما كان لنا عليكم من سلطان بل كنتم قوما طاغين ऐं असांजो तव्हां ते को अख्तियार न हुयो बल्कि तव्हां सरकश माण्हू हुयो فحق علينا قول ربنا إنا لذائقون पोइ असां ते असांजे रब जी ॻाल्हि साबित थी वई त असां ज़रूर मज़ो चखींदासीं فأغويناكم إنا كنا غاوين पोइ असां तव्हांखे गुमराह कयो बेशक असां पाण गुमराह हुआसीं فإنهم يومئذ في العذاب مشتركون सो उहे उन ॾींहुं सभु जा सभु अज़ाब में शरीक आहिनि إنا كذلك نفعل بالمجرمين मुजरिमनि सां असां ईअं ई कंदा आहियूं إنهم كانوا إذا قيل لهم لا إله إلا الله يستكبرون बेशक जॾहिं हिननि खे चयो वेंदो हो त अल्लाह खां सवाइ को माबूद नाहे त उहे तकबर कंदा हुआ ويقولون أئنا لتاركو آلهتنا لشاعر مجنون ऐं चवंदा हुआ छा असां हिकु दीवाने शाइर जे सबबु पंहिंजे माबूदनि खे छॾे ॾियूं بل جاء بالحق وصدق المرسلين बल्कि उन त हक़ आंदो आहे ऐं उन रसूलनि जी तस्दीक फरमाई आहे إنكم لذائق العذاب الأليم बेशक तव्हां ज़रूर दर्दनाक अज़ाब चखण वारा आहियो وما تجزون إلا ما كنتم تعملون पोइ तव्हांखे तव्हांजे अमलनि ई जो बदिलो ॾिनो वेंदो إلا عباد الله المخلصين पर जेकी अल्लाह जा चूंडियल बाना आहिनि أولئك لهم رزق معلوم उन्हनि जे लाइ उहा रोज़ी आहे
जेका मालूम आहे فواكه وهم مكرمون मेवा आहिनि ऐं उहे मुअज़्ज़ज़ हूंदा في جنات النعيم आराम जे बाग़नि में على سرر متقابلين तख़्तनि ते आम्हूं साम्हूं हूंदा يطاف عليهم بكأس من معين ख़ालिस शराब जे जाम जा इन्हनि ते गश्त हूंदा بيضاء لذة للشاربين सफ़ेद रंग जो शराब हूंदो पीअण वारनि जे लाइ लज़्ज़त वारो हूंदो لا فيها غول ولا هم عنها ينزفون न उन में अक़ल जी ख़राबी हूंदी ऐं न उहे इन सां नशे में आंदा वेंदा وعندهم قاصرات الطرف عين ऐं इन्हनि वटि निगाहूं झुकाए रखण वारियूं वॾियुनि अखियुनि वारियूं ज़ालूं हूंदियूं كأنهن بيض مكنون ॼण उहे लिकियल आना आहिनि فأقبل بعضهم على بعض يتساءلون पोइ जन्नती पाण में सुवाल कंदे हिक ॿिए ॾांहुं मुतवजे थींदा قال قائل منهم إني كان لي قرين इन्हनि मां हिकिड़ो चवण वारो चवंदो बेशक मुंहिंजो हिकु साथी हो يقول أئنك لمن المصدقين मूंखे चवंदो हो छा तूं तस्दीक करण वारनि मां आहीं أإذا متنا وكنا ترابا وعظاما أإنا لمدينون छा जॾहिं असां मरी वेंदासीं ऐं मिटी ऐं हॾियूं थी वेंदासीं त छा असांखे जज़ा सज़ा ॾिनी वेंदी قال هل أنتم مطلعون जन्नती चवंदो छा तव्हां झाती पाए ॾिसंदो فاطلع فرآه في سواء الجحيم सो उहो झाती पाए ॾिसंदो त उन साथी खे भड़कंदड़ बाहि जे विच में ॾिसंदो قال تالله إن كدت لتردين उहो जन्नती चवंदो ख़ुदा जो कसम वेझो हो जो तूं ज़रूर मूंखे हलाक करे छॾी हा ولولا نعمة ربي لكنت من المحضرين ऐं जेकॾहिं मुंहिंजे रब जो अहसान न हुजे हा त ज़रूर मां पकड़े हाज़िर कयो वञा हा أفما نحن بميتين पोइ छा असां न मरंदासीं إلا موتتنا الأولى وما نحن بمعذبين सिवाय असांजे पहिरें मौत जे ऐं असांखे अज़ाब न ॾिनो वेंदो إن هذا لهو الفوز العظيم बेशक इहा ई वॾी कामयाबी आहे لمثل هذا فليعمل العاملون अहिड़ी ई कामयाबी जे लाइ अमल करण वारनि खे अमल करणु घुर्जे أذلك خير نزلا أم شجرة الزقوم पोइ इहा महिमान नवाज़ी बहितर आहे या ज़कूम जो वण إنا جعلناها فتنة للظالمين बेशक असां हिन वण खे ज़ालिमनि जे लाइ आज़माइश बणाए छॾियो आहे إنها شجرة تخرج في أصل الجحيم बेशक इहो हिकु वण आहे जेको जहन्नम जी पाड़ मां निकिरे थो طلعها كأنه رؤوس الشياطين उन जी मुखड़ी ईअं आहे जीअं शैताननि जा मथा हुजनि فإنهم لآكلون منها فمالئون منها البطون सो बेशक
उहे इन मां खाईंदा, पोइ उन मां पेट भरींदा। ثم إن لهم عليها لشوبا من حميم पोइ बेशक इन्हनि जे लाइ उन ते टहकंदड़ पाणी जी मिलावट आहे। ثم إن مرجعهم لإلى الجحيم पोइ बेशक इन्हनि जो मोटण ज़रूर भड़कंदड़ बाहि ॾांहुं आहे। إنهم ألفوا آباءهم ضالين बेशक इन्हनि पंहिंजनि अबनि दादनि खे गुमराह ॾिठो। فهم على آثارهم يهرعون पोइ इहे इन्हनि जे ई पेरनि जे निशान ते डोड़ाया पिया वञनि। ولقد ضل قبلهم أكثر الأولين ऐं बेशक इन्हनि खां पहिरियां घणा ई अॻियां माण्हू गुमराह थिया। ولقد أرسلنا فيهم منذرين ऐं बेशक असां इन्हनि में ड्रेजारींदड़ मोकिलिया। فانظر كيف كان عاقبة المنذرين सो ॾिस ड्रेजारियलनि जो कहिड़ो अंजाम थियो। إلا عباد الله المخلصين पर अल्लाह जा चूंडियल बाना। ولقد نادانا نوح فلنعم المجيبون ऐं बेशक नूह असांखे पुकारियो, पोइ असां कहिड़ा न चङा जवाब ॾियण वारा आहियूं। ونجيناه وأهله من الكرب العظيم ऐं असां उनखे ऐं उन जे घर वारनि खे वॾी तकलीफ़ खां निजात ॾिनी। وجعلنا ذريته هم الباقين ऐं असां उन ई जो औलाद बाक़ी रखियो। وتركنا عليه في الآخرين ऐं असां बाद वारनि में इन जी वाखाण बाक़ी रखी। سلام على نوح في العالمين तमाम जहान वारनि में नूह ते सलाम हुजे। إنا كذلك نجزي المحسنين बेशक असां नेकनि खे अहिड़ो ई सिलो ॾींदा आहियूं। إنه من عبادنا المؤمنين बेशक उहो असांजे आला दर्जे जे कामिल ईमान वारनि बाननि मां आहे। ثم أغرقنا الآخرين पोइ असां ॿियनि खे ॿोड़े छॾियो। وإن من شيعته لإبراهيم ऐं बेशक उन ई नूह जे टोले मां इब्राहीम आहे। إذ جاء ربه بقلب سليم जॾहिं त पंहिंजे रब वटि सलामत दिल खणी हाज़िर थियो। إذ قال لأبيه وقومه ماذا تعبدون जॾहिं उन पंहिंजे पीउ ऐं पंहिंजी क़ौम खे फरमायो, तव्हां कंहिंखे पूॼो थिया? أئفكا آلهة دون الله تريدون छा बोहतान हणी अल्लाह खां सवाइ ॿियो ख़ुदा चाहियो था? فما ظنكم برب العالمين पोइ तव्हांजो आलमीन जे रब ते कहिड़ो गुमान आहे? فنظر نظرة في النجوم पोइ उन सितारनि खे हिकु निगाह ॾिठो। فقال إني سقيم पोइ चयईं, मां बीमार थियण वारो आहियां। فتولوا عنه مدبرين पोइ क़ौम जा माण्हू उन खां पुठी फेरे हलिया विया। فراغ إلى آلهتهم فقال ألا تأكلون पोइ पाण उन्हनि जे ख़ुदानि ॾांहुं लिकी करे हलिया। पोइ फरमायईं, छा तव्हां खाओ नथा? ما لكم لا تنطقون तव्हांखे छा थियो जो तव्हां ॻाल्हायो नथा? فراغ عليهم ضربا باليمين पोइ माण्हुनि जी नज़र खां बची साॼे हथ सां उन्हनि खे मारण लॻो।
فأقبلوا إليه يزفون पोइ काफ़िर उन ॾांहुं जल्दी कंदे आया। قال أتعبدون ما تنحتون फरमायाई, छा तव्हां इन्हनि जी इबादत कयो था जिन खे पाण घड़ियो था? والله خلقكم وما تعملون ऐं अल्लाह तव्हांखे ऐं तव्हांजे अमलनि खे पैदा कयो। قالوا ابنوا له بنيانا فألقوه في الجحيم क़ौम चयो, इन जे लाइ हिकु इमारत बणायो त इन खे भड़कंदड़ बाहि में विझी छॾियो। فأرادوا به كيدا فجعلناهم الأسفلين सो उन्हनि इन सां साज़िश करण चाही त असां इन्हनि खे हेठि करे ॾेखारियो। وقال إني ذاهب إلى ربي سيهدين ऐं इब्राहिम चयो, बेशक मां पंहिंजे रब ॾांहुं वञण वारो आहियां, हाणे उहो मूंखे राह ॾेखारींदो। رب هب لي من الصالحين ए मुंहिंजा रब, मूंखे नेक औलाद अता फरमाए। فبشرناه بغلام حليم पोइ असां उनखे हिकु अक़लमंद छोकिरे जी ख़ुशख़बरी ॾिनी। فلما بلغ معه السعي قال يا بني إني أرى في المنام أني أذبحك فانظر ماذا ترى قال يا أبت افعل ما تؤمر ستجدني إن شاء الله من الصابرين सो जॾहिं उहो इन सां गॾु कोशिश करण जे क़ाबिल उमिरि खे पहुतो त इब्राहिम चयसि, ऐं मुंहिंजा पुट, मूं ख्वाब में ॾिठो त मां तोखे ज़बह करे रहियो आहियां, हाणे तूं ॾिस त तुंहिंजी छा राय आहे? पुट चयो, ऐं मुंहिंजा पीउ, तूं उहो ई कर जंहिंजो तोखे हुकुम ॾिनो पियो वञे। इनशा अल्लाह अनकरीब तूं मूंखे सबर करण वारनि मां लहंदे। فلما أسلما وتله للجبين पोइ जॾहिं इन्हनि ॿिन्ही असांजे हुकुम ते कंध झुकायो ऐं पीउ पुट खे पेशानीअ भर लेटायो, उन वक़्त जो हाल न पुछ। وناديناه أن يا إبراهيم ऐं असां उनखे पुकारियो त ए इब्राहिम, قد صدقت الرؤيا إنا كذلك نجزي المحسنين बेशक तो ख्वाब सचो करे ॾेखारियो, असां नेकी करण वारनि खे अहिड़ो ई सिलो ॾींदा आहियूं। إن هذا لهو البلاء المبين बेशक इहा ज़रूर ज़ाहिर आज़माइश हुई। وفديناه بذبح عظيم ऐं असां इस्माईल जे फिदिये में हिकु वॾो ज़बीहो ॾेई छॾियो। وتركنا عليه في الآخرين ऐं असां बाद वारनि में इन जी साराह बाक़ी रखी। سلام على إبراهيم इब्राहिम ते सलाम हुजे। كذلك نجزي المحسنين असां नेकी करण वारनि खे अहिड़ो ई सिलो ॾींदा आहियूं। إنه من عبادنا المؤمنين बेशक उहो असांजे आला दर्जे जे कामिल ईमान वारनि बाननि मां आहे। وبشرناه بإسحاق نبيا من الصالحين ऐं असां उनखे इसहाक जी ख़ुशख़बरी ॾिनी, जेको अल्लाह जे ख़ासि कुर्ब जे लाइक़ बाननि मां हिकु नबी आहे। وباركنا عليه وعلى إسحاق ومن ذريتهما محسن وظالم لنفسه مبين ऐं असां उन ते ऐं इसहाक ते बरकत लाथी
ऐं उन्हनि जी औलाद में को चङो कमु करण वारो आहे ऐं को पंहिंजी जान ते वाज़े ज़ुल्म करण वारो आहे। ولقد مننا على موسى وهارون ऐं बेशक असां मूसा ऐं हारून ते एहसान फरमायो ونجيناهما وقومهما من الكرب العظيم ऐं हिननि खे ऐं संदन क़ौम खे तमामु वॾी सख़्तीअ खां छुटकारो बख़्शियो ونصرناهم فكانوا هم الغالبين ऐं असां इन्हनि जी मदद फरमाई त इहे ई ग़ालिब थिया। وآتيناهما الكتاب المستبين ऐं असां इन्हनि ॿिन्ही खे रोशन किताब अता कयो وهديناهما الصراط المستقيم ऐं इन्हनि खे सिधी वाट ॾेखारी وتركنا عليهما في الآخرين ऐं पोयनि में इन्हनि जी साराह बाक़ी रखी। سلام على موسى وهارون मूसा ऐं हारून ते सलाम हुजे। إنا كذلك نجزي المحسنين बेशक नेकी करण वारनि खे असां अहिड़ो ई सिलो ॾींदा आहियूं। إنهما من عبادنا المؤمنين बेशक इहे ॿई असांजे आला दर्जे जे कामिल ईमान वारनि बाननि मां आहिनि। وإن إلياس لمن المرسلين ऐं बेशक इलियास ज़रूर रसूलनि मां आहे। إذ قال لقومه ألا تتقون जॾहिं उन पंहिंजी क़ौम खे फरमायो छा तव्हां डिॼो नथा أتدعون بعلا وتذرون أحسن الخالقين छा तव्हां बाइल बुत जी पूॼा कयो था ऐं बहितरीन ख़ालिक खे छॾियो था। الله ربكم ورب آبائكم الأولين अल्लाह जेको तव्हांजो रब ऐं तव्हांजे अॻियनि अबनि ॾाॾनि जो रब आहे। فكذبوه فإنهم لمحضرون सो उन्हनि इन खे कूड़ो चयो त इहे ज़रूर पेश कया वेंदा إلا عباد الله المخلصين पर अल्लाह जा चूंडियल बाना। وتركنا عليه في الآخرين ऐं असां बाद वारनि में इन्हनि जी साराह बाक़ी रखी। سلام على الياسين इलियास ते सलाम हुजे। إنا كذلك نجزي المحسنين बेशक असां नेकी करण वारनि खे अहिड़ो ई सिलो ॾींदा आहियूं। إنه من عبادنا المؤمنين बेशक उहो असांजे आला दर्जे जे कामिल ईमान वारनि बाननि मां आहे। وإن لوطا لمن المرسلين ऐं बेशक लूत ज़रूर रसूलनि मां आहे। إذ نجيناه وأهله أجمعين जॾहिं असां उन खे ऐं उन जे सभिनी घर वारनि खे छुटकारो बख़्शियो إلا عجوزا في الغابرين पर हिकु पोड़ी पोइते रहिजी वेंदड़नि मां थी वई। ثم دمرنا الآخرين पोइ ॿियनि खे असां हलाक करे छॾियो। وإنكم لتمرون عليهم مصبحين ऐं ए इंसानो बेशक तव्हां सुबुह जे वक़्तु उन्हनि वटां लंघंदा आहियो وبالليل أفلا تعقلون ऐं राति जे वक़्तु बि इन्हनि ॻोठनि वटां लंघंदा आहियो पोइ छा तव्हां सम्झो नथा। وإن يونس لمن المرسلين ऐं बेशक यूनुस ज़रूर रसूलनि मां आहे। إذ أبق إلى الفلك المشحون जॾहिं उहो भरियल ॿेड़ीअ जी तरफ़ निकिरी वियो فساهم فكان من المدحضين पोइ ॿेड़ीअ वारे कुणो विधो त
त यूनुस हटायलनि मां थी पियो। فالتقمه الحوت وهو مليم पोइ उनखे मच्छीअ ॻीही छॾियो ऐं उहो पंहिंजे पाण खे मलामत करे रहियो हो। فلولا أنه كان من المسبحين पोइ जेकॾहिं उहो तस्बीह करण वारो न हुजे हा للبث في بطنه إلى يوم يبعثون त ज़रूर उन ॾींहं ताईं उन मच्छीअ जे पेट में रहे हा जंहिं ॾींहुं माण्हू उथारिया वेंदा। فنبذناه بالعراء وهو سقيم पोइ असां उनखे मैदान में फिटी कयो ऐं उहो बीमार हो। وأنبتنا عليه شجرة من يقطين ऐं असां उन ते कद्दूअ जो वण उगायो। وأرسلناه إلى 100,000 أو يزيدون ऐं असां उनखे 100,000 बल्कि इन खां बि वधीक माण्हुनि ॾांहुं मोकिलियो। فآمنوا فمتعناهم إلى حين पोइ उन्हनि ईमान आंदो त असां उन्हनि खे 1 वक़्त ताईं फ़ाइदो खणण ॾिनो। فاستفتهم ألربك البنات ولهم البنون पोइ उन्हनि खां पुछ छा तव्हांजे रब लाइ धीअरूं आहिनि ऐं उन्हनि जे लाइ पुट आहिनि। أم خلقنا الملائكة إناثا وهم شاهدون या असां मलाइकनि खे औरतूं पैदा कयो ऐं उहे मौजूद हुआ। ألا إنهم من إفكهم ليقولون ख़बरदार बेशक उहे पंहिंजे बोहतान सां इहा ॻाल्हि चवनि था। ولد الله وإنهم لكاذبون त अल्लाह जो औलाद आहे ऐं बेशक इहे ज़रूर कूड़ा आहिनि। أصطفى البنات على البنين छा अल्लाह पुट छॾे धीअरूं पसंदि कयूं। ما لكم كيف تحكمون तव्हांखे छा थियो आहे तव्हां कहिड़ो हुकुम लॻायो था। أفلا تذكرون पोइ छा तव्हां ध्यानु नथा कयो। أم لكم سلطان مبين या तव्हांजे लाइ को ज़ाहिर दलील आहे। فأتوا بكتابكم إن كنتم صادقين पोइ पंहिंजो किताब आणियो जेकॾहिं तव्हां सचा आहियो। وجعلوا بينه وبين الجنة نسبا ولقد علمت الجنة إنهم لمحضرون ऐं उन्हनि अल्लाह ऐं जिन्हनि जे विच में नसबी रिश्तो ठाहियो ऐं बेशक जिन्हनि खे ख़बर आहे त उन्हनि खे हाज़िर कयो वेंदो। سبحان الله عما يصفون अल्लाह इन खां पाक आहे जेकी इहे ॿुधाइनि था। إلا عباد الله المخلصين पर अल्लाह जा चूंडियल बाना فإنكم وما تعبدون पोइ तव्हां ऐं जिन खे तव्हां अल्लाह खां सवाइ पूजींदा आहियो ما أنتم عليه بفاتنين तव्हां उन जे ख़िलाफ़ कंहिंखे फितने में विझण वारा न आहियो। إلا من هو صال الجحيم पर उनखे जेको भड़कंदड़ बाहि में दाख़िल थियण वारो आहे। وما منا إلا له مقام معلوم ऐं मलाइक चवनि था असां में हर हिक जे लाइ हिकु जाइ मुक़ररु आहे। وإنا لنحن الصافون ऐं बेशक असां हुक्म जे इंतज़ार में सफ़ ॿधी बीठा आहियूं। وإنا لنحن المسبحون ऐं बेशक असां उन जी तस्बीह करण वारा आहियूं। وإن كانوا ليقولون
ऐं बेशक काफ़िर चवंदा हुआ لو أن عندنا ذكرا من الأولين जेकॾहिं असां वटि अॻियनि जी का नसीहत हुजे हा لكنا عباد الله المخلصين त ज़रूर असां अल्लाह जा चूंडियल बाना हुजूं हा فكفروا به فسوف يعلمون पोइ इन जा मुनकिर थिया त अनक़रीब उन्हनि खे ख़बर पइजी वेंदी ولقد سبقت كلمتنا لعبادنا المرسلين ऐं बेशक असांजे मोकिलियल बाननि जे लाइ असांजो कलाम गुज़री चुको आहे إنهم لهم المنصورون त बेशक इन्हनि जी ई मदद कई वेंदी وإن جندنا لهم الغالبون ऐं बेशक असांजो लश्कर ई ग़ालिब ईंदो فتول عنهم حتى حين सो हिकु वक़्त ताईं तूं इन्हनि खां मुंहुं फेरे छॾ وأبصرهم فسوف يبصرون ऐं इन्हनि खे ॾिसंदो रहो सो अनक़रीब इहे बि ॾिसी वठंदा أفبعذابنا يستعجلون पोइ छा असांजे अज़ाब जी जल्दी कनि था فإذا نزل بساحتهم فساء صباح المنذرين पोइ जॾहिं इन्हनि जे अंगण में अज़ाब लहंदो त ड्रेजारियलनि जो कहिड़ो न ख़राब सुबुह थींदो وتول عنهم حتى حين ऐं हिकु वक़्त ताईं इन्हनि खां मुंहुं फेरे छॾ وأبصر فسوف يبصرون ऐं इन्हनि खे ॾिसंदो रहो पोइ अनक़रीब इहे बि ॾिसंदा سبحان ربك رب العزة عما يصفون तुंहिंजो रब इज़त वारो हिननि तमाम ॻाल्हियुनि खां पाक आहे जेकी इहे बयान कनि था وسلام على المرسلين ऐं रसूलनि ते सलाम हुजे والحمد لله رب العالمين ऐं सभु तारीफ़ूं उन अल्लाह जे लाइ आहिनि जेको तमाम जहाननि जो पालणहार आहे بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत महिरबान रहमत वारो आहे صاد والقرآن ذي الذكر صاد नसीहत वारे क़ुर्आन जो कसम بل الذين كفروا في عزة وشقاق बल्कि काफ़िर तकब्बुर ऐं मुखालफत में पयल आहिनि كم أهلكنا من قبلهم من قرن فنادوا ولا تحين مناص असां इन्हनि खां पहिरियां केतिरियूं क़ौमूं हलाक कयूं त इहे पुकारण लॻा हालांकि भॼण जो वक़्तु न हो وعجبوا أن جاءهم منذر منهم وقال الكافرون هذا ساحر كذاب ऐं इन्हनि खे हिन ॻाल्हि ते ताजुब थियो त इन्हनि वटि इन्हनि मां ई हिकु ड्रेजारींदड़ रसूल तशरीफ़ खणी आयो ऐं काफ़िरनि चयो ही जादूगर आहे वॾो कूड़ो आहे أجعل الآلهة إلها واحدا إن هذا لشيء عجاب छा उन घणनि ई ख़ुदानि खे हिकिड़ो ख़ुदा करे छॾियो बेशक इहा ज़रूर वॾी अजीब ॻाल्हि आहे وانطلق الملأ منهم أن امشوا واصبروا على آلهتكم إن هذا لشيء يراد ऐं उन्हनि मां जेकी सरदार हुआ उहे ही चवंदे उथी हली पिया त ए इंसानो तव्हां बि हलिया वञो ऐं पंहिंजनि ख़ुदानि ते क़ाइमु रहो
बेशक हिन ॻाल्हि में इन जो को मतिलबु आहे ما سمعنا بهذا في الملة الآخرة إن هذا إلا اختلاق असां इहा ॻाल्हि पोयनि दीन में बि न ॿुधी इहा सिर्फ़ ख़ुदि ठाहियल कूड़ी ॻाल्हि आहे أأنزل عليه الذكر من بيننا بل هم في شك من ذكري بل لما يذوقوا عذاب छा असांजे विच में इन ते क़ुर लाथो वियो बल्कि इहे मुंहिंजे किताब जे बारे में शक में आहिनि बल्कि अञा इन्हनि मुंहिंजो अज़ाब नाहे चखियो أم عندهم خزائن رحمة ربك العزيز الوهاب छा इन्हनि वटि तव्हांजे इज़त वारे घणो अताक़ फरमाइण वारे रब जी रहमत जा खज़ाना आहिनि أم لهم ملك السماوات والأرض وما بينهما فليرتقوا في الأسباب या छा इन्हनि जे लाइ आसमाननि ऐं ज़मीन ऐं जेको कुझु इन्हनि जे विच में आहे सभु जी बादशाही आहे पोइ त इन्हनि खे घुर्जे त रस्सियुनि जे ज़रिए चढ़ी वञनि جند ما هنالك مهزوم من الأحزاب ही लश्करनि मां हिकु ज़लील लश्कर आहे जंहिंखे हिते शिकस्त ॾिनी वेंदी كذبت قبلهم قوم نوح وعاد وفرعون ذو الأوتاد नूह जे क़ौम ऐं आद ऐं मैखुन वारो फिरऔन इन्हनि खां पहिरियां कूड़ो चई चुका وثمود وقوم لوط وأصحاب الأيكة أولئك الأحزاب ऐं समूद लूत जी क़ौम ऐं ऐका नाले झंग वारा इहे ई टोला आहिनि إن كل إلا كذب الرسل فحق عقاب इन्हनि मां को अहिड़ो नाहे जंहिं रसूलनि खे कूड़ो न चयो हुजे पोइ मुंहिंजो अज़ाब लाज़िम थी वियो وما ينظر هؤلاء إلا صيحة واحدة ما لها من فواق ऐं ये हिकु रड़ जो ई इंतज़ार करे रहिया आहिनि जंहिंखे को फेरण वारो नाहे وقالوا ربنا عجل لنا قطنا قبل يوم الحساب ऐं उन्हनि चयो हे असांजा रब असांजो हिस्सो असांखे हिसाब जे ॾींहं खां पहिरियां जल्दी ॾे اصبر على ما يقولون واذكر عبدنا داود ذا الأيد إنه أواب तूं इन्हनि जे ॻाल्हियुनि ते सब्र कर ऐं असांजी नेमतुनि वारे बाने दाऊद खे यादि कर बेशक उहो वॾो रुजू करण वारो आहे إنا سخرنا الجبال معه يسبحن بالعشي والإشراق बेशक असां उन सां गॾु पहाड़ुनि खे ताबे करे छॾियो त इहे शाम ऐं सिज जे चमकण वक़्तु तस्बीह कनि والطير محشورة كل له أواب ऐं जमा कयल पखी सभई उन जा फर्मा बरदार हुआ وشددنا ملكه وآتيناه الحكمة وفصل الخطاب ऐं असां उन जी बादशाही खे मज़बूत कयो ऐं उन खे हिकमत ऐं हक़ ऐं बातिल में फ़र्क़ु करण वारो इल्मु अता फरमायो وهل أتاك نبأ الخصم إذ تسوروا المحراب ऐं छा तो वटि इन्हनि दावेदार जी ख़बर आई जॾहिं उहे भित टपी मस्जिद में आया إذ دخلوا على داود ففزع منهم قالوا لا تخف خصمان بغى بعضنا على بعض فاحكم
بيننا بالحق ولا تشطط واهدنا إلى سواء الصراط. जॾहिं इहे दाऊद वटि दाख़िल थिया त उहो इन्हनि खां घबराइजी वियो। उन्हनि अर्ज़ कयो, डिॼो न, असां ॿ टोला आहियूं, असां मां हिक ॿिए ते ज़्यादती कई आहे, सो असां में हक़ सां फ़ैसिलो फरमाए छॾ ऐं हक़ जे ख़िलाफ़ न कजां ऐं असांखे सिधी वाट ॿुधाए। إن هذا أخي له 99 نعجة ولي نعجة واحدة فقال أكفلنيها وعزني في الخطاب. बेशक हीउ मुंहिंजो भाउ आहे, इन वटि 99 रिढूं आहिनि ऐं मूं वटि हिक रिढ आहे। हाणे इहो चए थो त इहा बि मुंहिंजे हवाले करे छॾ ऐं उन हिन ॻाल्हि में मूं ते ज़ोर विधो आहे। قال لقد ظلمك بسؤال نعجتك إلى نعاجه وإن كثيرا من الخلطاء ليبغي بعضهم على بعض إلا الذين آمنوا وعملوا الصالحات وقليل ما هم. وظن داود أنما فتناه فاستغفر ربه وخر راكعا وأناب. दाऊद फरमायो, बेशक तुंहिंजी रिढ खे पंहिंजी रिढुनि सां मिलाइण जो सवाल करे इन तो ते ज़्यादती कई आहे ऐं बेशक अक्सर भाईवार हिक ॿिए ते ज़्यादती कंदा आहिनि, पर ईमान वारा ऐं चङा कम करण वारा ज़्यादती नाहिन कंदा ऐं इहे तमाम थोरा आहिनि। ऐं दाऊद समझी वियो त असां त सिर्फ़ इन खे आज़मायो हो त उन पंहिंजे रब खां माफ़ी घुरी ऐं सजदे में किरी पियो ऐं रुजू कयई। فغفرنا له ذلك وإن له عندنا لزلفى وحسن مآب. सो असां उनखे इहो माफ़ करे छॾियो ऐं बेशक उन जे लाइ असांजी बारगाह में ज़रूर कुर्ब ऐं चङो ठिकाणो आहे। يا داود إنا جعلناك خليفة في الأرض فاحكم بين الناس بالحق ولا تتبع الهوى فيضلك عن سبيل الله إن الذين يضلون عن سبيل الله لهم عذاب شديد بما نسوا يوم الحساب. ए दाऊद, बेशक असां तोखे ज़मीन में पंहिंजो नाइब कयो त माण्हुनि में हक़ जे मुताबिक़ फ़ैसिलो कर ऐं नफ़्स जी ख़्वाहिश जे पुठियां न हलजां, न त इहा तोखे अल्लाह जी राह खां भटकाए छॾींदी। बेशक जेकी अल्लाह जी राह खां भटकंदा आहिनि उन्हनि जे लाइ सख़्त अज़ाब आहे, इन करे जो इन्हनि हिसाब जे ॾींहं खे विसारे छॾियो आहे। وما خلقنا السماء والأرض وما بينهما باطلا ذلك ظن الذين كفروا فويل للذين كفروا من النار. ऐं असां आसमान ऐं ज़मीन ऐं जेको कुझु इन्हनि जे विच में आहे बेकार पैदा नाहे कयो। इहो बेकार पैदा करण जो ख़्याल काफ़िरनि जो गुमान आहे, सो काफ़िरनि जे लाइ बाहि जी ख़राबी आहे। أم نجعل الذين آمنوا وعملوا الصالحات كالمفسدين في الأرض أم نجعل المتقين كالفجار. छा असां ईमान आणण वारनि ऐं चङा अमल करण वारनि खे ज़मीन में फ़साद पखेरींदड़ वांगुरु करे छॾींदासीं या असां परहेज़गारनि खे नाफ़रमाननि जहिड़ो करे छॾींदासीं। كتاب أنزلناه إليك مبارك ليدبروا
آياته وليتذكر أولو الألباب ही क़ुरान हिकु बरकत वारो किताब आहे जेको असां तुंहिंजी तरफ़ नाज़िल कयो आहे त जीअं माण्हू इन जी आयतुनि में गौर ऐं फिक्र कनि ऐं अक़लमंद नसीहत हासिल कनि ووهبنا لداود سليمان نعم العبد إنه أواب ऐं असां दाऊद खे सुलेमान अता कयो उहो कहिड़ो न चङो मानो आहे बेशक उहो रुजू करण वारो आहे إذ عرض عليه بالعشي الصافنات الجياد जॾहिं उन जे साम्हूं शाम जे वक़्तु अहिड़ा घोड़ा पेश कया विया जेके टिनि पेरनि ते बीठल ऐं चौथे सुंभ जो किनारो ज़मीन ते लॻायल हुआ तमाम तेज़ डोड़ण वारा हुआ فقال إني أحببت حب الخير عن ذكر ربي حتى توارت بالحجاب पोइ सुलेमान चयो मूंखे पंहिंजे रब जी यादि जे लाइ हिननि घोड़नि जी मोहबत पसंदि आई आहे पोइ इन्हनि खे हलाइण जो हुकुम ॾिनाई एसि ताईं जो उहे नज़र खां पर्दे में लिकी विया ردوها علي فطفق مسحا بالسوق والأعناق पोइ हुकुम ॾिनाई त इन्हनि खे मूं वटि वापसि आणियो पोइ उन्हनि जे पिनियुनि ऐं गिचियुनि ते हथ फेरण लॻो ولقد فتنا سليمان وألقينا على كرسيه جسدا ثم أناب ऐं बेशक असां सुलेमान खे आज़मायो ऐं उन जे तख़्त ते हिकु बेसाह बदन रखी छॾियो पोइ उन रुजू कयो قال رب اغفر لي وهب لي ملكا لا ينبغي لأحد من بعدي إنك أنت الوهاب अर्ज़ कयाई ए मुंहिंजा रब मूंखे बख़्शे छॾ ऐं मूंखे अहिड़ी बादशाही अता फरमाए जेका मूंखां पोइ कंहिंखे लाइक़ु न हुजे बेशक तूं ई घणो अता फरमाइण वारो आहीं فسخرنا له الريح تجري بأمره رخاء حيث أصاب पोइ असां हवा सुलेमान जे ताबे करे छॾी जो उन जे हुकुम सां नरम नरम हलंदी हुई जिते उहो पहुचण चाहींदो हो والشياطين كل بناء وغواص ऐं हर तामीरी कम कंदड़ ऐं टुबी लॻाईंदड़ जिन खे وآخرين مقرنين في الأصفاد ऐं ॿियनि हथ कड़ियुनि में जकड़ियल जिन्हनि खे सुलेमान जे ताबे करे छॾियो هذا عطاؤنا فامنن أو أمسك بغير حساب हीउ असांजी अता आहे त तूं अहसान कर या न कर तो ते को हिसाब नाहे وإن له عندنا لزلفى وحسن مآب ऐं बेशक उन जे लाइ असांजी बारगाह में ज़रूर कुर्ब ऐं चङो ठिकाणो आहे واذكر عبدنا أيوب إذ نادى ربه أني مسني الشيطان بنصب وعذاب ऐं असांजे बाने अयूब खे यादि कर जॾहिं उन पंहिंजे रब खे पुकारियो त मूंखे शैतान तकलीफ़ ऐं ईज़ा पहुचायो आहे اركض برجلك هذا مغتسل بارد وشراب असां फरमायो ज़मीन ते पंहिंजो पेर हण ही गुस्ल ऐं पीअण जे लाइ पाणी जो थधो चश्मो आहे ووهبنا له أهله ومثلهم معهم رحمة منا وذكرى لأولي الألباب ऐं असां पंहिंजी रहमत करण ऐं अक़लमंदनि जे लाइ नसीहत जे लाइ इन खे उन जा घर वारा
ऐं उन जेतिरो अञा वधीक अता फरमायो। وخذ بيدك ضغثا فاضرب به ولا تحنث إنا وجدناه صابرا نعم العبد إنه أواب ऐं फरमायोसीं पंहिंजे हथ में हिकु बुहारो खण, इन खे हण ऐं कसम न त्रोड़, बेशक असां उन खे सबर करण वारो लधो, उहो कहिड़ो न चङो बानो आहे, बेशक उहो घणो रुजू करण वारो आहे। واذكر عبادنا إبراهيم وإسحاق ويعقوب أولي الأيدي والأبصار ऐं असांजे बाननि इब्राहिम ऐं इसहाक ऐं याकूब खे यादि कर, जेकी कुव्वत वारा ऐं बसीरत वारा हुआ। إنا أخلصناهم بخالصة ذكر الدار बेशक असां इन्हनि खे हिकु ख़ासि ॻाल्हि सां चूंडे वरितो, इहा उन आख़िरत जे घर जी यादि आहे। وإنهم عندنا لمن المصطفين الأخيار ऐं बेशक इहे असांजे वेझो बहितरीन चूंडियल बाननि मां आहिनि। واذكر إسماعيل واليسع وذا الكفل وكل من الأخيار ऐं इस्माईल ऐं यसा ऐं ज़ुल्किफिल खे यादि कर, ऐं सभई भला माण्हू आहिनि। هذا ذكر وإن للمتقين لحسن مآب हीअ नसीहत आहे ऐं बेशक परहेज़गारनि जे लाइ चङो ठिकाणो आहे। جنات عدن مفتحة لهم الأبواب रहाइश या बाग आहिनि, जिन जा सभु दरवाज़ा इन्हनि जे लाइ खुलियल आहिनि। متكئين فيها يدعون فيها بفاكهة كثيرة وشراب इन्हनि में टेक लॻायल हूंदा, इन्हनि बागनि में इहे खोड़ मेवा ऐं पीअण जूं शयूं घुरंदा। وعندهم قاصرات الطرف أتراب ऐं इन्हनि वटि अहिड़ियूं बीबियूं हूंदियूं जेके मुड़ुस खां सवाइ कंहिं ॿिए जी तरफ़ अखि नथियूं खणनि। هذا ما توعدون ليوم الحساب जेकी हिकु जेतिरियूं हूंदियूं, ही उहो आहे जंहिंजो तव्हां खां हिसाब जे ॾींहं जे लाइ वाइदो कयो थो वञे। إن هذا لرزقنا ما له من نفاد बेशक इहो असांजो रिज़्क़ आहे, उन जे लाइ कॾहिं ख़तम थियण न आहे। هذا وإن للطاغين لشر مآب नेकनि जे लाइ त इहो आहे, ऐं बेशक सरकशी करण वारनि जे लाइ बुरो ठिकाणो आहे। جهنم يصلونها فبئس المهاد जहन्नम आहे, जंहिंमें दाख़िल थींदा, पोइ उहो कहिड़ो न बुरो विछाणो आहे। هذا فليذوقوه حميم وغساق उहो टहकंदड़ पाणी ऐं पोइ आहे, पोइ जहन्नमी उन खे चखनि। وآخر من شكله أزواج ऐं इन ई तरह जा ॿिया मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा अज़ाब हूंदा। هذا فوج مقتحم معكم لا مرحبا بهم إنهم صالوا النار ही हिकु ॿी फ़ौज आहे जेका तव्हां सां गॾु दॿजती पई वञे, इन खे का ख़ुश आमदीद नाहे, बेशक इहे बाहि में दाख़िल थी रहिया आहिनि। قالوا بل أنتم لا مرحبا بكم أنتم قدمتموه لنا فبئس القرار पैरोकार चवंदा, बल्कि तव्हां खे का ख़ुश आमदीद नाहे, तव्हां ई उहा मुसीबत असांजे अॻियां आंदी आहे,
पोइ कहिड़ो न बुरो ठिकाणो आहे। قالوا ربنا من قدم لنا هذا فزده عذابا ضعفا في النار। वरी पेरोकार चवंदा, ए असांजा रब, जंहिं इहा मुसीबत असांजे आॾो आंदी उनखे बाहि में ॿीणो अज़ाब वधाए। وقالوا ما لنا لا نرى رجالا كنا نعدهم من الأشرار। ऐं चवंदा, असांखे छा थियो जो असां उन्हनि मर्दनि खे नाहियूं ॾिसी रहिया जिन खे असां बुरो शुमार कंदा हुआसूं। اتخذناهم سخريا أم زاغت عنهم الأبصار। छा असां इन्हनि खे ईअं ई खिल भोग बणाए वरितो हो या अखियूं इन्हनि खां फिरी वयूं हुयूं। إن ذلك لحق تخاصم أهل النار। बेशक उहो दोज़खियुनि जो पाण में झगड़ो करणु ज़रूर हक़ आहे। قل إنما أنا منذر وما من إله إلا الله الواحد القهار। अव्हां फरमायो, मां सिर्फ़ डिॼाइण वारो आहियां ऐं को मअबूद नाहे पर हिकु अल्लाह जेको सभिनी ते ग़ालिब आहे। رب السماوات والأرض وما بينهما العزيز الغفار। उहो आसमाननि ऐं ज़मीन जो ऐं जेको कुझु इन्हनि जे विच में आहे सभिनी जो मालिक आहे, इज़त वारो वॾो बख़्शिश वारो आहे। قل هو نبأ عظيم। अव्हां फरमायो, इहा हिकु वॾी ख़बर आहे। أنتم عنه معرضون। तव्हां इन खां मुंहुं फेरियल आहियो। ما كان لي من علم بالملأ الأعلى إذ يختصمون। मूंखे आलम बाला जी का ख़बर न हुई जॾहिं इहे बहस करे रहिया हुआ। إن يوحى إلي إلا أنما أنا نذير مبين। मूंखे त इहा ई वही थिए थी त मां वाज़े डिॼाइण वारो ई आहियां। إذ قال ربك للملائكة إني خالق بشرا من طين। जॾहिं तुंहिंजे रब मलाइकनि खे फरमायो त मां मिटीअ मां इंसान बणाइण वारो आहियां। فإذا سويته ونفخت فيه من روحي فقعوا له ساجدين। सो जॾहिं मां उनखे बराबरि ठाहे वठां ऐं उन में पंहिंजो ख़ासि रूह फूकियां त तव्हां उन जे लाइ सजदे में हलिया वञिजो। فسجد الملائكة كلهم أجمعون। पोइ सभिनी मलाइकनि गॾिजी सजदो कयो إلا إبليس استكبر وكان من الكافرين। सिवाइ इब्लीस जे उन तकब्बुर कयो ऐं उहो काफ़िरनि मां थी वियो। قال يا إبليس ما منعك أن تسجد لما خلقت بيدي أستكبرت أم كنت من العالين। अल्लाह फरमायो, ऐं इब्लीस, तोखे कहिड़ी शइ रोकियो जो तो उनखे सजदो न कयो जंहिंखे मूं पंहिंजे हथनि सां ठाहियो। छा तो तकबर कयो आहे या तूं हुई मगरूरनि मां। قال أنا خير منه خلقتني من نار وخلقته من طين। उन चयो, मां इन खां बहितर आहियां, तो मूंखे बाहि मां पैदा कयो ऐं इन खे मिटीअ मां पैदा कयो। قال فاخرج منها فإنك رجيم। अल्लाह फरमायो त जन्नत मां निकिरी वञ जो बेशक तूं तड़ियल आहीं। وإن عليك لعنتي إلى يوم الدين। ऐं बेशक क़यामत ताईं तो ते मुंहिंजी लानत आहे।
قال رب فأنظرني إلى يوم يبعثون उन चयो ए मुंहिंजा रब जेकॾहिं ईअं ई आहे त मूंखे माण्हुनि जे उथारे वेंदड़ ॾींहं ताईं मोहलत ॾे قال فإنك من المنظرين अल्लाह फरमायो पोइ बेशक तूं मोहलत वारनि मां आहीं إلى يوم الوقت المعلوم मुक़रर वक़्त जे ॾींहं ताईं قال فبعزتك لأغوينهم أجمعين उन चयो तुंहिंजी इज़त जो कसम ज़रूर मां इन्हनि सभिनी खे गुमराह करे छॾींदुसि إلا عبادك منهم المخلصين पर जेकी इन्हनि में तुंहिंजा चूंडियल बाना आहिनि قال فالحق والحق أقول अल्लाह फरमायो पोइ हक़ मुंहिंजे तरफ़ खां ई थींदो आहे ऐं मां हक़ ई फरमाईंदो आहियां لأملأن جهنم منك ومن من تبعك منهم أجمعين बेशक मां ज़रूर जहन्नम भरे छॾींदुसि तोसां ऐं उन्हनि सभिनी सां जेकी तुंहिंजी पैरवी करण वारा आहिनि قل ما أسألكم عليه من أجر وما أنا من المتكلفين अवां फरमायो मां उन ते तव्हां खां का उजरत नथो घुरां ऐं मां कूड़ ठाहिण वारनि मां न आहियां إن هو إلا ذكر للعالمين इहो त सॼे जहान वारनि जे लाइ नसीहत ई आहे ولتعلمن نبأه بعد حين ऐं ज़रूर हिकु वक़्त खां पोइ तव्हां हिन जी ख़बर ॼाणे वेंदो بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत महिरबान रहमत वारो आहे تنزيل الكتاب من الله العزيز الحكيم किताब जो नाज़िल फरमाइण उन अल्लाह जे तरफ़ खां आहे जेको इज़त वारो हिकमत वारो आहे إنا أنزلنا إليك الكتاب بالحق فاعبد الله مخلصا له الدين बेशक असां तुंहिंजे तरफ़ हीअ किताब हक़ सां गॾु लाथो सो अल्लाह जी इबादत कर उन्ही जो बानो थी करे ألا لله الدين الخالص والذين اتخذوا من دونه أولياء ما نعبدهم إلا ليقربونا إلى الله زلفى إن الله يحكم بينهم فيما هم فيه يختلفون إن الله لا يهدي من هو كاذب كفار ॿुधो ख़ालिस इबादत अल्लाह जे ई लाइ आहे ऐं जिन इन खां सवाइ ॿिया मददगार बणाए रखिया आहिनि उहे चवनि था असां त इन्हनि बुतनि जी सिर्फ़ इन करे इबादत कंदा आहियूं त जीअं इहे असांखे अल्लाह जे घणो वेझो करे छॾीनि अल्लाह इन्हनि जे विच में इन ॻाल्हि में फ़ैसिलो फरमाए छॾींदो जंहिं में इहे इख़्तिलाफ़ करे रहिया आहिनि बेशक अल्लाह उनखे हिदायत नाहे ॾींदो जेको कूड़ो वॾो नाशुक्रो हुजे لو أراد الله أن يتخذ ولدا لاصطفى مما يخلق ما يشاء سبحانه هو الله الواحد القهار जेकॾहिं अल्लाह पंहिंजे लाइ औलाद बणाइण जो इरादो फरमाए हा त पंहिंजी मख़लूक मां जंहिंखे चाहे हा चूंडे हा उहो पाक आहे उहो ई हिकु अल्लाह सभिनी ते ग़ालिब आहे خلق السماوات والأرض بالحق يكور الليل على النهار ويكور النهار على الليل وسخر الشمس والقمر
كل يجري لأجل مسمى ألا هو العزيز الغفار उन आसमान ऐं ज़मीन हक़ सां बणाया। उहो राति खे ॾींहं ते वेढ़े थो ऐं ॾींहं खे राति ते वेढ़े थो ऐं उन सिज ऐं चंड खे कम में लॻायो। हर हिकु हिकु मुक़रर मुद्दत ताईं हलंदो रहंदो। ॿुधो, उहो ई इज़त वारो बख़्शण वारो आहे। خلقكم من نفس واحدة ثم جعل منها زوجها وأنزل لكم من الأنعام 8 أزواج يخلقكم في بطون أمهاتكم خلقا من بعد خلق في ظلمات 3 ذلكم الله ربكم له الملك لا إله إلا هو فأنا تصرفون उन तव्हां खे हिकिड़े साह मां पैदा कयो, पोइ उन ई मां उन जो जोड़ो बणायई ऐं तव्हां जे लाइ चौपायनि मां 8 जोड़ा बणायई। तव्हां खे तव्हां जे माउरनि जे पेट में 3 ऊंधाइनि में पैदा करे थो। हिकु हालत जी तख़लीक़ खां पोइ ॿी हालत जी तख़लीक़ थींदी आहे। हियो अल्लाह तव्हां जो रब आहे, उन जी बादशाही आहे, उन खां सवाइ कोई इबादत जे लाइक़ नाहे। पोइ तव्हां काॾे फेराया था वञो? إن تكفروا فإن الله غني عنكم ولا يرضى لعباده الكفر وإن تشكروا يرضه لكم ولا تزر وازرة وزر أخرى ثم إلى ربكم مرجعكم فينبئكم بما كنتم تعملون إنه عليم بذات الصدور जेकॾहिं तव्हां नाशुक्री कयो त बेशक अल्लाह तव्हां खां बेनियाज़ आहे ऐं उहो पंहिंजे बाननि जी नाशुक्री खे पसंदि नाहे कंदो। ऐं जेकॾहिं तव्हां शुक्र कयो त उन खे तव्हां जे लाइ पसंदि फरमाए थो ऐं को बार खणण वारो साह ॿिए जो बार न खणंदो। सो तव्हां खे पंहिंजे रब जी ई तरफ़ फिरणो आहे, पोइ उहो तव्हां खे ॿुधाए छॾींदो जेको तव्हां कंदा हुयो। बेशक उहो दिलनि जी ॻाल्हि ॼाणे थो। وإذا مس الإنسان ضر دعا ربه منيبا إليه ثم إذا خوله نعمة منه نسي ما كان يدعو إليه من قبل وجعل لله أندادا ليضل عن سبيله قل تمتع بكفرك قليلا إنك من أصحاب النار ऐं जॾहिं इंसान खे का तकलीफ़ पहुचंदी आहे त पंहिंजे रब खे उन ॾांहुं रुजू कदे पुकारींदो आहे। पोइ जॾहिं अल्लाह उन खे पाण वटां का नेमत ॾे त उहो इन तकलीफ़ खे विसारे वेहंदो आहे जंहिंजी तरफ़ उहो पहिरियां खां पुकारे रहियो हो ऐं अल्लाह जे लाइ शरीक ठाहिण लॻंदो आहे त जीअं उन जे रस्ते खां भटकाए छॾे। तूं फरमाए, थोरा ॾींहं पंहिंजे कुफर खां फ़ाइदो खणी वठ, बेशक तूं दोज़खियुनि मां आहीं। أَمَّنْ هُوَ قَانِتٌ آنَاءَ اللَّيْلِ سَاجِدًا وَقَائِمًا يَحْذَرُ الْآخِرَةَ وَيَرْجُو رَحْمَةَ رَبِّهِ قُلْ هَلْ يَسْتَوِي الَّذِينَ يَعْلَمُونَ وَالَّذِينَ لَا يَعْلَمُونَ إِنَّمَا يَتَذَكَّرُ أُولُو الْأَلْبَابِ छा उहो शख़्स जेको सजदे ऐं क़याम जी हालत में रात जूं घड़ियूं फर्मबरदारी में गुज़ारे थो
आख़िरत खां डिॼे थो ऐं पंहिंजे रब जी रहमत जी उम्मीद लॻाए रखे थो, छा उहो नाफ़रमाननि जहिड़ो थी वेंदो? अव्हां फरमायो, छा इल्म वारा ऐं बे इल्म बराबर आहिनि? अक़ुल वारा ई नसीहत मञींदा आहिनि। قل يا عبادي الذين آمنوا اتقوا ربكم للذين أحسنوا في هذه الدنيا حسنة وأرض الله واسعة إنما يوفى الصابرون أجرهم بغير حساب। अव्हां फरमायो, ए मुंहिंजा मोमिन बानो, पंहिंजे रब खां डिॼो, जिन भलाई कई उन्हनि जे लाइ हिन दुनिया में भलाई आहे ऐं अल्लाह जी ज़मीन कुशादी आहे। सब्र करण वारनि खे ई इन्हनि जो सवाब बेहिसाब भरपूर ॾिनो वेंदो। قل إني أمرت أن أعبد الله مخلصا له الدين। अव्हां फरमायो, मूंखे हुकुम आहे त मां अल्लाह जी इबादत कयां, इन ई जे लाइ दीन खे ख़ालिस कंदे। وأمرت لأن أكون أول المسلمين। ऐं मूंखे हुकुम आहे त मां सभ खां पहिरियां मुसलमान थियां। قل إني أخاف إن عصيت ربي عذاب يوم عظيم। अव्हां फरमायो, बिलफर्ज़ जेकॾहिं मूंखां नाफ़रमानी थी वञे त मूंखे पंहिंजे रब खां हिकु वॾे ॾींहं जे अज़ाब जो ख़ौफ़ आहे। قل الله أعبد مخلصا له ديني। अव्हां फरमायो, मां अल्लाह जी ई इबादत कयां थो, ख़ालिस उन जो बानो थी करे। فاعبدوا ما شئتم من دونه قل إن الخاسرين الذين خسروا أنفسهم وأهليهم يوم القيامة ألا ذلك هو الخسران المبين। पोइ तव्हां इन खां सवाइ जंहिंजी इबादत करण चाहियो था करियो। ऐं नबी, अव्हां फरमायो, बिना कंहिं शक ऐं शुबे जे नुक़सान खाइण वारा इहे ई आहिनि जिन पंहिंजे जानियुनि ऐं घर वारनि खे क़यामत जे ॾींहुं खसारे में विधो। ॿुधो, इहो ई खुलियो नुक़सान आहे। لهم من فوقهم ظلل من النار ومن تحتهم ظلل ذلك يخوف الله به عباده يا عباد فاتقون। इन्हनि जे लाइ इन्हनि जे मथां खां बाहि जा पहाड़ हूंदा ऐं इन्हनि जे हेठां पहाड़ हूंदा। अल्लाह पंहिंजे बाननि खे उन ई खां डिॼारे थो। ए मुंहिंजा बानो, सो तव्हां मूंखां डिॼो। والذين اجتنبوا الطاغوت أن يعبدوها وأنابوا إلى الله لهم البشرى فبشر عباد। ऐं जिन बुतनि जी पूजा खां पासो कयो ऐं अल्लाह जी तरफ़ रुजू कयो, इन्हनि जे ई लाइ ख़ुशख़बरी आहे। सो मुंहिंजे बाननि खे ख़ुशख़बरी ॿुधाए। الذين يستمعون القول فيتبعون أحسنه أولئك الذين هداهم الله وأولئك هم أولو الألباب। जेकी कन लॻाए ॻाल्हि ॿुधंदा आहिनि पोइ इन जे बहितर ॻाल्हि जी पैरवी कंदा आहिनि, उहे आहिनि जिन खे अल्लाह हिदायत ॾिनी ऐं इहे ई अक़लमंद आहिनि। أفمن حق عليه كلمة العذاب أفأنت تنقذ من في النار। पोइ छा जंहिं ते अज़ाब जी ॻाल्हि साबित थी चुकी आहे उहो नजात वारनि जे बराबर थी वेंदो? कॾहिं बि न। पोइ छा तव्हां इन खे जेको बाहि जो मुस्तहिक आहे बचाईंदो؟ لكن الذين اتقوا ربهم لهم غرف من فوقها غرف مبنية تجري من تحتها الأنهار
وعد الله لا يخلف الله الميعاد पर पंहिंजे रब खां डिॼण वारनि जे लाइ बुलंद महल आहिनि जिन जे मथां ॿिया बुलंद महल बणियल आहिनि उन्हनि जे हेठां नहरूं वहनि थियूं इहो अल्लाह जो वादो आहे अल्लाह वादे खिलाफ़ी नाहे कंदो ألم تر أن الله أنزل من السماء ماء فسلكه ينابيع في الأرض ثم يخرج به زرعا مختلفا ألوانه ثم يهيج فتراه مصفرا ثم يجعله حطاما إن في ذلك لذكرى لأولي الألباب छा तो न ॾिठो त अल्लाह आसमान मां पाणी लाथो पोइ उनखे ज़मीन में मौजूद चश्मनि में दाख़िल कयो पोइ इन सां मुख़्तलिफ़ रंगनि जी पोख कढे थो पोइ उहा पोख ख़ुश्क थी वेंदी आहे पोइ तूं ॾिसीं थो त इहा फिकी पइजी थी वञे पोइ अल्लाह उनखे टुकड़ा टुकड़ा करे छॾींदो आहे बेशक इन में अक़ुल वारनि जे लाइ नसीहत आहे أفمن شرح الله صدره للإسلام فهو على نور من ربه فويل للقاسية قلوبهم من ذكر الله أولئك في ضلال مبين पोइ छा इहो जंहिंजो सीनो अल्लाह इस्लाम जे लाइ खोले छॾियो त उहो पंहिंजे रब जी तरफ़ खां नूर ते आहे उन जहिड़ो थी वेंदो जेको संगदिल आहे सो ख़राबी आहे उन्हनि जे लाइ जिन जूं दिलियूं अल्लाह जे ज़िक्र जे तरफ़ खां सख़्त थी वयूं आहिनि इहे खुलियल गुमराही में आहिनि الله نزل أحسن الحديث كتابا متشابها مثانية تقشعر منه جلود الذين يخشون ربهم ثم تلين جلودهم وقلوبهم إلى ذكر الله ذلك هدى الله يهدي به من يشاء ومن يضلل الله فما له من هاد अल्लाह सभ खां सुठो किताब लाथो जेको सॼो हिकु जहिड़ो आहे बार बार पढ़ियो वेंदो आहे इन सां इन्हनि माण्हुनि जे बदन ते वार उभा थी वेंदा आहिनि जेकी पंहिंजे रब खां डिॼंदा आहिनि पोइ इन्हनि जूं खलूं ऐं दिल अल्लाह जी याद जी तरफ़ नरम थी वेंदियूं आहिनि इहा अल्लाह जी हिदायत आहे उहो जंहिंखे चाहींदो आहे उन जे ज़रिए हिदायत ॾींदो आहे ऐं जंहिंखे अल्लाह गुमराह करे उनखे को बि राह ॾेखारण वारो नाहे أفمن يتقي بوجهه سوء العذاب يوم القيامة وقيل للظالمين ذوقوا ما كنتم تكسبون पोइ छा जेको क़यामत जे ॾींहुं पंहिंजे चहिरे जे ज़रिए बुरे अज़ाब खे रोकण जी कोशिश कंदो उहो नजात माणण वारनि वांगुरु थी सघे थो ऐं ज़ालिमनि खे फरमायो वेंदो पंहिंजे कमायल अमलनि जो मज़ो चखो كذب الذين من قبلهم فأتاهم العذاب من حيث لا يشعرون इन्हनि खां अॻियनि माण्हुनि कूड़ो चयो त इन्हनि वटि उतां खां अज़ाब आयो जितां खां इन्हनि खे ख़बर न हुई فأذاقهم الله الخزي في الحياة الدنيا ولعذاب الآخرة أكبر لو كانوا يعلمون ऐं अल्लाह इन्हनि खे दुनिया जी ज़िंदगी में रुसवाई जो मज़ो चखायो ऐं बेशक आख़िरत जो अज़ाब सभ खां वॾो आहे कहिड़ो न चङो हो जेकॾहिं इहे ॼाणनि हा ولقد ضربنا للناس
للناس في هذا القرآن من كل مثل لعلهم يتذكرون ऐं बेशक असां माण्हुनि जे लाइ हिन क़ुर्आन में हर क़िस्म जो मिसाल बयान फरमायो त जीअं इहे नसीहत हासिल कनि قرآنا عربيا غير ذي عوج لعلهم يتقون अरबी ज़बान जो क़ुर्आन जंहिंमें का ॾिंगाई नाहे त जीअं इहे डिॼनि ضرب الله مثلا رجلا فيه شركاء متشاكسون ورجلا سلما لرجل هل يستويان مثلا الحمد لله بل أكثرهم لا يعلمون अल्लाह हिकु ग़ुलाम माण्हू जो मिसाल बयान फरमायो जंहिंमें कई बद अख़लाक आका शरीक हुजनि ऐं हिकु अहिड़ो ग़ुलाम मर्द हुजे जेको ख़ालिस हिकु ई जो ग़ुलाम हुजे छा ॿिन्ही जो हाल हिकु जहिड़ो आहे सभु ख़ूबियूं अल्लाह जे लाइ आहिनि बल्कि इन्हनि मां घणा नथा ॼाणनि إنك ميت وإنهم ميتون ए हबीब बेशक अव्हां खे इंतकाल करणो आहे ऐं इन्हनि खे बि मारणो आहे ثم إنكم يوم القيامة عند ربكم تختصمون पोइ ए इंसानो तव्हां क़यामत जे ॾींहुं पंहिंजे रब वटि झगड़ो कंदव